अकबर दिलवानी जी रिपोर्ट मुताबिक अवामी तहरीक ज़िले ठट्टे जो इजलास रज़ाक चांडियो जी सदारत में थी गुज़रियो, जंहिंमें शाह मोहम्मद चांग, मिठा ख़ान लाचारी, अमान ला बिरोही, इदरीस पलीजो, रियाज़ अब्बास अहमद खुश्क ऐं मारू खुश्क, बिलाल लाचारी ऐं ॿियनि वॾे अंग में शिरकत कई। इजलास में ज़िले जे तंज़ीमी सियासी मामलनि ते गौर वीचार करण सां गॾु सिंधु दरिया ते नवां केनाल कढी सिंध जी ज़मीनुनि ते थींदड़ कब्ज़नि, बहरिया टाउन समेत सिंध लाइ हाञेकार मंसूबनि ख़िलाफ़ सिंधियाणी तहरीक तरफ़ां 17 नवंबर ते कराची में थींदड़ एहतिजाजी रैलीअ में अवामी शिरकत खे यकीनी बनाइण लाइ ख़ासि रिथाबंदी करे ठट्टो, मीरपुर, साकरो, केटी बंदर ऐं घोड़ाबारी तालुकनि जा दौरा करे अवाम खे कराची वारे रैलीअ में वधि खां वधि शिरकत लाइ आमादा करण जो फ़ैसिलो कंदे सिंधियाणी तहरीक जे मर्कज़ी कमेटी जे अॻुवाणनि पारां ज़िले जे तमामु तालुकनि जे दौरे जो शेड्यूल पिणु जारी कंदे मुतालबो कयो वियो त सिंधु दरिया ते छॾे मारण वारो फ़ैसिलो फ़ौरन वापसि वठी ज़मीन ते थियल कब्ज़ा ख़ाली कराए सिंध लाइ हाञेकार मंसूबा ख़तमु कया वञनि।